नमस्कार संगवारी हो, स्वागत है सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो तहीं बनबे मोर दुल्हनिया फिल्म के 7 दिन के कमाई के बारे में। जी हाँ संगवारी हो, फिल्म ला रिलीज होए 7 दिन हो चुके हवय और ये फिल्म ह 7 दिन में अपन कतका पैसा कमाई करे हवय, सब चीज के बारे में डिटेल देखे मिली आप मन ला हमन के ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो, जानकारी देखना हवय तो। अउ साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हवय तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में आतेच रथे। तो संगवारी हो चलाओ, ज्यादा देर न करते हुए वीडियो सीधा सीधा स्टार्ट करथन। तो सबसे पहले आप मन बता देना चाहता हूँ संगवारी हो, फिल्म ला रिलीज किए गए रिहिस 19 जनवरी 2024 के, मतलब आज 27 जनवरी हवय संगवारी हो। फिल्म ला आज आठवां दिन कंप्लीट हो चुके हवय, लेकिन 7 दिन के कलेक्शन के बारे में आप मन ला मैं ये मूवी के बताने वाला हवं ये वीडियो में। तो सबसे पहले आप मन ला बता देना चाहता हूँ, फिल्म के निर्माता निर्देशक करे हवय नीरा वर्मा जी है, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बहुत सारा सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म दे चुके हवय। ये फिल्म ला संगवारी हो नीरा वर्मा जी निर्माता निर्देशक दोनों करे हवय, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो आप मन ला देखे बर मिले हवय छत्तीसगढ़ के एक्शन स्टार कहे जाने वाले दिलेश साहू और छत्तीसगढ़ के चुलबुली एक्ट्रेस कहे जाने वाले अनिकृति चौहान। संगवारी हो, फिल्म बहुत चर्चित फिल्म बन चुके हवय। उम्मीद करता हूँ कि आप मन ये सब मूवी ला देख के आ चुके हव। अगर नहीं भी देखे हो तो आप मन जाके देख सकत हव संगवारी हो, पूरा पैसा वसूल मूवी हवय। फिल्म के कहानी वगैरह बारे में तो स्पॉन्सर नहीं कराऊँ मैं, आप मन खुद जाके फिल्म ला देख के आवव, तब आप मन ला खुद पता चल जाही कि मूवी पैसा वसूल हवय धन नइ हे तेला। फिल्म में संगवारी हो बजट के बात करथन त बजट के संगवारी हो फिल्म में 65 से 70 लाख के बीच में ये मूवी ला कंप्लीट कर दे हवय बना के, 65 से 70 लाख रुपए के बीच में। जेमा कि संगवारी हो आप मन जानत हव मूवी के एक सॉन्ग है माँ कसम गोरी वाला, जो कि बहुत ज़्यादा ही यूट्यूब और इंस्टाग्राम में ट्रेंडिंग में चलत हवय और गाना बहुत ही जबरदस्त हिट हो चुके हवय। और फिल्म संगवारी हो 7 दिन में ही अपन सुपरहिट के टैग शामिल कर चुके हवय अपन नाम म। तहीं बनबे मोर दुल्हनिया संगवारी हो 7 दिन में ही सुपरहिट बन चुके हवय कमाई के मामला में। काबर के संगवारी हो फिल्म के कमाई बहुत तगड़ा आए हवय और फिल्म कतका कमाए तेला आप मन बता देना चाहता हूँ। फिल्म संगवारी हो 19 जनवरी के 36 टाकीज में रिलीज किए गए रिहिस हवय, लेकिन फिलहाल अभी एकर टाकीज लिस्ट कम हो चुके हवय, काबर कि 26 जनवरी के संगवारी हो छत्तीसगढ़ के कऊ नया जबरदस्त फिल्म दूल्हा राजा मूवी आए हवय, जेकर वजह से फिल्म के टाकीज लिस्ट ला घटा दे गए हवय। तो 7 दिन में संगवारी हो ये मूवी ह अपन टोटल कलेक्शन करे रिहिस हवय 2 करोड़ 10 लाख रुपया। जहाँ तक के संगवारी हो आप मन जानत हव फिल्म के बजट रिहिस हवय 65 से 70 लाख रुपया, तो संगवारी हो 2 करोड़ 10 लाख रुपया कमाई करके मूवी ह सुपरहिट के टैग अपन नाम हासिल कर चुके हवय। तो संगवारी हो ये तो रहिस हवय तहीं बनबे मोर दुल्हनिया के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में 7 दिन के संगवारी हो। अभी भी ये मूवी कुछ कुछ थिएटर में चलत हवय, तो जब ये पूरा थिएटर से उतर जाही तब आप मन ला फाइनल कलेक्शन के बारे में भी वीडियो बना देबो। अगर आप मन कमेंट करिहा कि भाई एकर फाइनल कलेक्शन के बारे में वीडियो चाहिए बोल के, त ओकरो बारे में हम वीडियो बना देबो। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा, ओकर बारे में हम वीडियो जरूर बनाबो। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो हमन के चैनल ला कर ले रहा बिल्कुल सब्सक्राइब। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के बारे में हमन बहुत सारा वीडियो लेके आत रहथन, काबर कि धीरे धीरे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री आगे बढ़त जात हवय, तो आप मन भी सपोर्ट करा थोड़ा थोड़ा। सब्सक्राइब करे में संगवारी हो आप मन ला कोई पैसा नहीं लगा, बस बेल आइकन दबा देवा, सब्सक्राइब कर देवा, बस बात खत्म। और नया नया जानकारी देखत रहा हमन के यूट्यूब चैनल में। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।